अब बोलो मेरे को, आज्ञाकारी बीवी। बोलो। आज्ञाकारी बीवी। आज्ञाकारी पत्नी। पत्नी आज्ञाकारी। डाउन कर। तोरे बर तो कहत हँव, हूँ कहत हस। नहीं लेगँव मैं। काबर नहीं लेगबे जी? लेगबे? होगा मजो। जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? बिहनिया के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हो ना? हैं? क्या कहे? त कहाँ बोले चाय लेके आप? चाय लेके बोले, हम मल पूछ ले। त है ना, अब इकट्ठा नीचे जाके पीबे। त आशा करत हँव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। अभी ये समय ना गाँव ल देखबे ना संगवारी, पूरा हर तरफ, एक तो शीत भी पड़त हे, वो अलग बात हे, लेकिन पूरा धुर्रे धुर्रा, धुर्रे धुर्रा ही दिखत हे पूरा, काबर कि अभी मिसाई विसाई के सीजन में ये समय ह पूरा धूल से भरे हुए रहिथे। अब बरसात म ही ना पूरा धोआही। ये दे टीना में भी देख सकत ह, पूरा सब ओसाए उसाए तेन सब ह पड़े हे। तो बरसात में सब धूल मिट्टी ह धुलही। अब हाँ, अपन बाल ला सही करत हँव बहुत समय के। हाँ, एक क्लचर में ठीक से बनत नहीं है ना। ये देखो, बहुत सुंदर है लेकिन। कल्चर है, कल्चर। तो सुबह ना, ये अभी मैं चाय चढ़ा रहे हँव, तो ये मोला बुलाइस हे, चाय ला फिर मैं बंद करके आ गे हँव। अभी वो अदरक नहीं डलाए रहिस हे। डाल के आ गए। हाँ, तो अब नीचे में जाके पीबो। अब ये मोला बुलाइस हे, तो मैं कहेंव काबर बुलात हे, चलो यही बहाना महूँ हा छत में जाहूँ सुबह सवेरे। एकदम सुबह सुबह के मौसम तो सब जगह ही बहुत अच्छा होथे, अउ गाँव में पेड़ पौधा में समझ सकता हो, बहुत अच्छा लगथे चिड़िया मन के चहचहाहट सुनना, ये सब। अउ अभी एकदम हल्का हल्का धूप पड़त हे, तो बहुत अच्छा लगत हे। अउ मैं ह कतना दिन के बाद छत में आए हँव, बेंदरा के डर में आए के मन नहीं लगे। ये देखो इनकर बाप बेटा के खेल, ये लड़का मन के खेल कूद अलगे रहिथे, तो बहुत अच्छा लगत हे। अभी कोई बेंदरा वेंदरा भी नहीं दिखत हे। अउ होही तो हमर पास एदे दू दी झन बेंदरा हे ती, है ना बंदर, बचाओगे? मंकी आएगा तो। तो चलो थोड़ा सा टहल लेथन, फिर जाबो नीचे चाय पिए। एक क्लचर में बनत नहीं है जी ठीक से नहीं। ए, बदतमीज कहीं के, मारूंगी ना। देख तो, देख के का सीखिस हे हो, हैं? जो बड़े लोग करते हैं वही बच्चे लोग करते हैं। लइका मन से बहुत जल्दी सीखथे। हाँ देख, अब तोला देख रहिस ना, अब वो फेर आही। ए, मजाक करत हँव कहिथे, ओह सही में देख के मारे ला जथे। बनेच पर गिस हे चिंटू मारिस। ए, गुड गुड खेला कर बेटा, ऐसे वाला नहीं खेलो भाई। चलो थोड़ा सा टहल लेथन, ओकर बाद फिर जाबो नीचे। हाँ, मम्मी परेशान करते हैं, मम्मी बहुत मारेगी, मैं बता रही हूँ। चलो मम्मी, चलो मम्मी परेशान करते हैं का, तो ऐसे करके धीरे धीरे बोलत हँव कहत हे। तो फिर आज हम लोग बिकालू जाने वाले हैं ना। कान में सुनाते हो क्यों? कान में बात बतावत हे ओला। ठीक, फिर आप मन से थोड़ा देर के बाद भेंट होही। चल अब एक ट्रक भड़क, ठीक है, अकुलात। चाय लाए बर जात हँव। ये चाय लेके आवत हे। बस चाय जी। बिस्कुट वगैरह। पूड़ी हवे। खाबे पूड़ी? हाँ, पूड़ी कौन खाएगा? सबको झन खाथे। अब बोलो मेरे को, आज्ञाकारी बीवी। बोलो। आज्ञाकारी बीवी। आज्ञाकारी पत्नी। पत्नी आज्ञाकारी। अदरक है। अदरक ज्यादा है। अदरक ज्यादा ही पीना चाहिए। कड़क। मजा आ गया चाय में। तारीफ पे तारीफ। एक गिलास लाबे तो। तारीफ पे तारीफ है। एक गिलास लाबे तो। एक कप जी, एक गिलास नहीं। एक गिलास, हम गिलास से पीते ना। पहले सब ना वो बड़े बड़े गिलास होते हैं ना, है ना, ऐसे ऐसे और हला हला के ऐसे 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 हलाए, फिर पिए बड़े वाले गिलास में चाय। हमर इहाँ फिर भी से कप रहिस हे शुरू से, मोला याद हे, वो वाले स्टीलेज के, वो एक ठो अउ आवे नहीं, ऐसे डिजाइन डिजाइन वाला। हमन चाय में पीन बहुत ज्यादा। चाय में? अरे, गिलास में। गिलास में। छोटे छोटे गिलास रहे पहले। धार वाले। हमन तो छोटे रहन त एमा कटोरी में पियत रहे हैं। हमन माली में पियत रहे हैं। मैं कुछ ज्यादा गाँव ले बिलोंग करथंव ना, ठेठ गाँव ले। आप सब बराबर हैं, सब बराबर। सब बराबर, सब बराबर, सब बराबर। भाई के पीछे में देख रही है। चीयर्स करें पीने के बाद, चिंटू किथे। चलो टूस करें, ऐसे कहे, मैं बताया टूस नहीं बोलते बेटा, चीयर्स बोलते हैं। तो अब चीयर्स करके बाबू वो लंग करवाते थे, चीयर्स। मस्त धूप करत हे, चाय, मजा आ जाता। सुबह के पहली धूप बहुत अच्छा लगता है ना। तो दूसरा धूप है? ये थोड़ा अब पहली सुबह, पहली धूप। अब 15-20 मिनट नहीं हो गए निकले। है ना, पड़त रहे जितना टाइम धूप होती है। अब बोले भी। कई ठो आमा मौरे संगवारी हो ओती बर। देखो, भदरा कती दिखा दें जी। तो गर्मी के दिन में आमा स्पेशल मौरे मौरे हेवे। पूरा दिखत ना भुरवा भुरवा ते मन आमा है। हाँ, और जब छोटे छोटे निकले चालू होही ना, छोटे छोटे, त लइका मन जाके पीट दिही, अउ हवा गर्रा में गिर जही, बेंदरा कुदई में गिर जही, अउ ले दे के बची तेन। गाँवे वाले मन वैसे ले आथे, खेत वाले मन तो पिछवार थे, पहले गाँव के मन खा लेथे। अभी हवा गर्रा करही ना बरसात में, त लइका मन बिने ल जाही, अउ वो लोग गिरा घलक देथे गर्मी के दिन में। गाँव के बर्फ, आमा गिरायल जवई, गंगा अमली बर जवई। खत्म हो गए। चलो ठीक है। एकर पूरा बचे देखत। तो मैं थोड़ा धीरे धीरे पियत हूँ, गरम है क्या होता है, गरमे गरम ला पी डरे। देख तोर गाँव मस्त दिखत है। चाय ला इसने सुरक्की मार मार के थोड़ा थोड़ा पिए जाथे, स्वाद लेके। देखबे कैसे पीबे। उनसे याद दिखाओ, देख। ऐसे करना, ऐसे करबे, देखबे, ओहे हो जाही, देखबे। सूरज ला ऐसे करबे, हाँ। धीरे से ऐसे करना है। हाँ। चल, ऊपर कर, डाउन कर। तो छत से आए के बाद में मैं सब्जी सुधारे ल भिड़ गे हवं, एती बर श्रीमान जी मोर से वार्तालाप करत हे कि स्वाद बतात हे, एमा बनाबे तो अच्छा लगही, ऐसे करबे, दाल में बनाबे, ऐसे ये। तो महूँ अपन स्वाद बतात हूँ कि एखर साथ में आलू चोखा बहुत अच्छा लगही कहिके, लेकिन भिंडी बचे रहिसे तो नानू बनाइस सब्जी ना, तो ह भिंडी अउ आलू के भुंजिया बनाए रहिसे। चुप ना बेटा, दुर्गा सोहे का? हमन आए हन सुहाना मन के घर आए हन। ए रे सुहाना, इखर, अरे चुप ना बेटा, रूंधना आड़ हे, रूंधना आड़। हमर घर, इखर घर देख ले, ओदे हमर घर दिखत हे, ई बनत हे, सुहाना मन घर देख ले, दार बनत हे ना, पन पद्मा। तो बिना कुकर के दाल देखो कैसे डेचकी में बनत हे। ओदे, ए दे, पैना ला ऊपर म रख दे रहिथे, फिर ओह डबकत रहिथे ऊपर म, अउ चुरत रहिथे तरी तरी। चिंटू, तुम गुड हो ना, नहीं रोते, गुड। चिंटू लेके आ रहे हो, रोवत रहिसे अपन डैड मन ला ओती जात देखिस ना गाड़ी म, तो मोला नहीं बैठा रखे के, तो मैं इहे ले आ रहे। ओहो, अब चुप नहीं होगे, देखो आंखों बह रहे हैं। अम्मा ल धरा दिए चिंटू का, बहुत कंझट करथे रे, रोए लगथे एकदम। चलो फिर मैं हा अपन पैकिंग कर लेती हूँ। ऐसे में देबे त घर, हवा घर कस नहीं दिखत है, है ना? मैडम नहीं करिस हे, हमन बस करे हे। मत दिखत जी, बारी है। सब एक बात है। मस्त फोट फोट ले दे, ले रे। सही। के लाला घर के कादो वो उली बना। तोरे बर तो कहा था, हूँ कहा था। नहीं लेगा मैं। अब नहीं लेगबे जी? लेगबे? अगर मैं जो बना बर आलसी। भाजी उन्हें ले लेके खाए कर है। नहीं खावे भाजी से ना, पता नहीं का भाजी खाई थे समझ। नहीं खावन। बस मात्र वो भाजी खाते, का बोलते रे, वही भाजी। आजा बेटा, आजा। चिंटू। नहीं गिरा। आजा, आजा। मोबाइल चिल्लाते, ओ देखो मेरा एलियन आ रहा है। जादू। हाँ। हाँ, मेरे को कब से ढूंढ रहा था। इधर आओ, इधर आओ। मोला एक जगह तो हंसी नहीं आना, घूम। जादू है चिंटू, तू आ जाओ इधर। खुर्ची को बाबू। वो ईंट में बैठ जाओ, ईंट में बैठ जाओ, बैठ जाओ, ईंट में बैठ जाओ। हाँ, बैठ जाओ, उसमें बैठ जाओ। गीला हो गया हूँ वहाँ पे। का देखथस? ओम नमः शिवाय। तो अभी मैं रेडी हो चुके हूँ बिकालू जाए बर। अब बैग वैग पैकिंग करके थोकन बैठे हूँ। डीजे आए हवे न, ओही ल थोकन देखत हूँ। रुकतिस तो थोकन। नहीं रुके, अभी टाइम लगे। टाइम लगही कहाथे, तो अभी 2 बज के 46 मिनट हो हे। तो चलो फिर थोड़ा सा डीजे के वेट कर लेथन, कहूँ आ जाही जल्दी। त बैग तो पैकिंग हो, अभी चिंटू भी सो हे, तो 4 बजे भी निकलबो त ठीक समय में पहुँच जाबो बिलासपुर। 1 घंटा के रास्ता है, आराम से जाबो, फिर भी से आराम से पहुँचबो। तो ठीक है, फिर थोड़ा देर के बाद। कैसे? ढोल बाजा बजत हे। पहुँच गए संगवारी हो, अब साफ सफाई थोड़ा थोड़ा स्टार्ट है। सबसे पहले तो झाड़ू लगा दिए हो, फिर अभी मार्केट जाना है। नहीं जान, देखबो जी, समय होते जाबो। समय रही तो समय तो है। कहाँ मार्केट जाबो यार, सब तो लाट रहे घर ले। बस धनिया, मेथी, मिर्चा तो नहीं है। मिर्चा घलो हवे, धनिया मेथी नहीं है। टमाटर हवे। ए, देखो कौन आ रहा है। कैसे खाना परोस रही है बेटा, हैं? खाना परोस रही है, सीखी ना तो काम है। हाँ। सीखो ना अभी ले। कब से आ गया भाई, तू तो बहुत गाँव खाया चिंटू।